पुत्रपत्नी समायुक्त भक्तिमाना भव माधव हे राजा तुहु परिवारे चिरंजीवी भव। हमारा जीवन हम फल मुनिराज अब पूर्ण प्रयोजन साधु आज्ञा कर उही सभा मध्य सत्य अंगीकार साधु जे दान मागब ताहेक सत्य सत्य तुहु पृथ्वी कल्पत भारत पार्थक कबहु विमुख नहीं हुए यह तो हम जान किंतु हमारा हितश्रमत एक दैत्य आरंभ मरीष हुबहु तु राक्षस रक्षा निमित्ते तुम्हारी राम लक्ष्मण कुमार राम लक्ष्मण कुमार को हमारा राजा हमारे पुत्र राम दीते पूर्ण व्यवहार যোগ্য রক্ষা নিমিত্তে আমাকে নিয়ে যাও
রাম লক্ষ্মণ আমার সঙ্গে নাই কথা পাপি ও সত্যবাদী মনে রাখো আমার পুত্র রাম লক্ষ্মণকে বালক তাই তো রাজ্য হাতে দিতে পাও উনি উচিত নহে যজ্ঞ রক্ষার ভিতরে আমাকে নিয়ে যাও আমাকে নিয়ে যাও রামক চরিত্র কিছু যুগ বলে ওহি রামচন্দ্র পরম ঈশ্বর মহাহরিক খাজানি কিছু চিন্তা নাহি করে হাত করে রাম লক্ষ্মণক আমার সঙ্গে পঠা সমর্পিতেন তা দেখ গুণ নিরন্তরে হরি বল হরি বল
Rinda kita kitita kitina kitina Rinda kita kitita Rinda kita kitina kita kitina kita kitita Rinda kita kitita kitina kitina Rinda kita kitita Rinda kita kitina kita kitina kita Rinda kita kitita kitina kitina Rinda kita kitita Rinda Ah!